के जणो केवे न के मानखे रे दो मुंडा होया करे। के 100 दिन काम आप करां लगातार, एक दिन अबर काम में थोड़ो सी चूक पड़ जी नी, तो वो कहे थे तो कईं कीनो ही कोनी। ज्यां ज्यां पर ढाणियों में कोई पइयो, कोई उधारो, ओसीणो, रोजीने देवां, रोजीने देवां। एक दिन आपे नी देवां जण थे तो के कदी काईं चीज दीनी ही कोन के। थे तो दीनो ही कोन के। जणो यो को मानखो दो मुंडो रो होयो करे। दो ही मती अकी खड़ मांगण आवे चीज आप दो ही मती। का? क्योंकि 100 दिन चीज दीनोड़ी अड़प कर दे। का? 100 दिन पूरो धंधो करोड़ी अपन अड़प कर दे। जणो वो धंधो करोड़ो, करोड़ो ना करोड़ो, पाणी फेर दिया करे माथे। अच्छा। इण वास्ते मानखे ने उधार पइये हूँ, पंजर हूँ, चीज हूँ, बहुत हूँ, मत दिया करो। जस कोई नी दे। ईत कोई थाने जस नी दे, भाई री सगन दे। मैं तो इयां रियां चीज दां, पइये हूँ, पंजर हूँ, उधार हूँ, ओसीनो। एक दिन मैं कह्यो, हूँ सोकनी नी दूं। सोकनी मारे 550 रुपया दे, सोकन लावड़ी सही। तो मैं कह्यो, भाई, सोकन थू ले जाण आयो, सो आयो। सोकनी में मार हिंगो टूट जाई, तो हिंगे रे खर्च तो लारे होवे कोनी। नी हिंगे ने गंगा जी घातीजे। ई वास्ते मैं मारे सोकनी दीनी कोनी। तो मैं स्यार हिंग बेटा सोकन ले जा। जाणी जाण के मने कदी चीज नी दीनी कदी। जणो वो जस कठे आयो इयो को। जणो इयो वास्ते मानखे रे इन दो मुंडा होया करे। थे मानखे ने चीज आंकी छोटूड़ी मोटूड़ी कईं मत दो। हाँ, रिपिया भले कटे न चीज को देणी हूँ तो को।